गाइस, हमारी लाइट गई हुई है और गाइस, आज मेरी दुराणी बणावै है पीकड़े। ये आग बाळ दी है। अल्ट्रावाइड। क्या कर रहे हो मम्मी? घी काढ़ा है, घी, देसी घी। तो गाइस, हमने मलाई का घी काढ़ा है, दूध जमाया था। तो दिखाती हूँ मैं, मेरी जो शादी की रई थी, ठीक है, वो दिखाती हूँ। गाइस, ये देखो, ये घी काढ़ा हमने, ये मेरी रई शादी की निकाली हमने। निकाली है, साफ सफाई करके ठीक करी मन्ने। अच्छा, मन्ने करी है। तो फिर क्या हो गया फिर? ठीक है, ये देखो भाई, चला के दिखाओ, है ना? बस एक बात है, ये ऐसी ऐसी चीजों का तो आनंद ही अलग था, है ना? नौणी घी खागी, नौणी घी तो खागी। मॉल तै लाई हूँ। दो शब्द। क्या के दो शब्द? मेरे लिए कोई दो शब्द। कोई दो। हमारा फैशन वाला कप है ये। पतीला मम्मी ने मंगाया था, लिया इसो पतीला। राजी हो ले। यादू की बहू है। तेरी चाय में तो अलग ही वो आवे है। की अलग ही? तू पत्ती गेरती नहीं चाय में। देखे, दूध दूध सी बना के लाई है, इसी चाय होया करे? पत्ती के। अरे, वो पतीला मंगवा। इससे ज्यादा काली चाय अगर कोई बना दे तो प्लीज they, नू बनाऊंगी, नू बनाऊंगी वीडियो पतीले की गैल अपनी वॉइस। तो इनकी वीडियो भी शिरागा 12 इंस्टाग्राम पर चेक करना, फनी फनी वीडियोस। एच चलाओ रे, एच चलाओ। तो दीक्षा को दिखाओ एक बार, दीक्षा को फूड पॉइजनिंग हो गया है, ये बीमार है। खाती है उल्टा सीधा बाहर का, मानती बात नहीं है। ले, अपने टैडू को चाय देगा। इसके मेरे के होया है? इन्हें निरे वे खाए छोले कुलचे यार, गरम है मम्मी। अड़े तो पकड़ लेना टुनटुने ने। इन्हें छोले कुलचे खाए निरे दबा के। लो यादू। पापा, चाय। मत बकर बकर करो। अच्छा, जल गया हाथ। तो गाइज, आज हम वीडियो बनाएंगे, मैं और यादू। आज यादू की छुट्टी थी, तो सोचा कि कुछ अपनी वॉइस में कारनामा करा जाए, ठीक है। तो अपनी वॉइस में हम वीडियो बनाएंगे। यादू ने मतलब बहुत भाव खावा है, बहुत इतरावा है। जब हम जितना उससे वीडियो की कहूँगे ना कि आज वीडियो बनाओगे, चल चल मैं ना बनाता, मतलब बहुत भाव खावा है, मैं बता नहीं सकती। दुनिया ने ये बहुत सीधा दिखा है, पर ये सीधा है नहीं, यो ये जलेबी की तरह टेढ़ा है। यो भत्तू है। छोटा बालक हो है ना। ये देना जब। अच्छा, अच्छा। दे दे भाई पानी की बोतल। अच्छा, अच्छा। बैठो, यहाँ वीडियो बनानी है। चल, चल, अपना काम कर। मैं बताने लग रही हूँ, आज जान नहीं दूंगी घर तै बाहर, पहले बताऊँ मैं। बोल ले, एक मारूंगा कान में दबा के। हाँ जी, हाँ। बीबी बोल। बैठो जल्दी फटाफट। ए हटे सोफे पे तै, वीडियो बनाऊंगी अपनी वॉइस में। फोन आ रहा मेरा, हटियो, हटियो, हटियो। तो चाय बना दूं? हाँ, बना दे, अच्छी बात है। तो गाइस, आज मैं घूमने आ रही हूँ। मौसम अच्छा हो रहा था, देख सकते हो कितना बढ़िया मौसम हो रहा है। कोयल बोल रही है, तो आज मेरा मन कर है कि थोड़ा घूमना आऊँ और बहुत ही अच्छी हवा चल रही है। ये देखो, यादू साहब घूम के आए हैं। आज इनने गाड़ी नीचे ही खड़ी कर दी, ऊपर गली में नहीं आई। और मैं घूम के आई हूँ आज खेतों में बहुत दिनों बाद। और हमारा स्कूबी बाहर आनंद लेते हुए, आनंद लेते हुए। ये हमारा स्वागत ऐसे ही करता है जब कोई आता है ना, चढ़ चढ़ जा उसके ऊपर। भूख लग जाएगा। देखा, मैंने सच कही, लाइट गई। लाइट गई, लाइट भग गई। तो गाइस, लाइट भग गई। गली में। आज हम गली में बैठे हैं, अपने स्कूबी को खिला रहे, खिला रहे, पर क्या है, ये मानता ही नहीं है। ये ना, ये रोड़ी खाता है। मत कर, खान दो, बालक है यार, खान दो। इसने मेरा मैलखोरा खा लिया सारा। हाँ, और सा छोड़ा इसने। इन्हें शर्म नहीं आई। चांद सी बेटी है या चकोर सी, ये चकोर सी बेटी, बब्बर शेर है, बब्बर शेर। मारो मत इसको, ठीक है? इसने नू बेरा है, मैं पजामा पहरा है, तो मैं इसने बाहर लेके आऊंगी। तो ऐसा भाऊ भाऊ करता गया। व्लॉग बनाया था वहाँ का? थोड़ा सा बनाया था। आंधी में उड़ जाओगे। हाँ, बूंद सी आई। चलो मम्मी, एक काम करो, यहाँ तै लेके वहाँ तक भाग के दिखाओ। चलो, वन, टू, थ्री, स्टार्ट। स्कूबी, तन्ने ना जाना। हार गया तू, हार गया। ना रहा, ना रहा यो, ना। हार गया यो। ओए बेटी। खोल दो इसने, कितना जावे मम्मी। ना जावे, ना जावे। दिमाग मत। चला जाएगा। ना, ना, मन्ने पता है ना जावे। खोले मत ना, खोले मत ना, किधर को। इसकी चैन यहाँ रखो, यो कहीं ना जावे। हाँ, नू ना जावे, ये मन बेरा है। तो क्या कहना चाहोगे गाइस को? Like, share, comment, subscribe. पकड़ लीजिए। आ स्कूबी जरा। देखो इसकी पूंछ। पूंछ ऐसे। इधर आ, इधर आ बेटा, आजा, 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 आजा। चल, तेरी मौसी मेरा की बोली? जैसा निकले ना लंबी लंबी टांगा का। बोली, सही था, होता है लंबी लंबी टांगा का। तो फिर पिटबुल प्लस लैब रह नहीं हमारी लंबी लंबी टांगा का। और भी की करेगा, आधी चैन है ना मुंह में ले लेगा, क्योंकि लटका है ना, तो इसके देखो कोई खा रहा है, ये खा रहा है। तो गाइस, मैं दिखा देती हूँ आपको मौसम। मैंने दिखा दिया गाइस इसको मौसम। मस्त हो रहा है भाई साहब, मजे आ गए। तो अगर झाड़ू पोछा ना करा ना आज। आपको अगर हमारा व्लॉग अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब कर देना, ठीक है? और टट्टी कर देना। टट्टी, वो तो कुछ भी। तो गाइस, ये जो सामने वाला घर दिख रहा है, ये जस्ट ये हमारा घर है, हमने किराए पे दिया। कोई बात नहीं, मजाक चलता है। तो गाइस, यहाँ पे जितने भी ये घर दिख रहे हैं ना, एक ये वाला घर, ये वाला घर, और यहाँ पे जितने भी दिख रहे हैं बड़े बड़े घर, सब हमने किराए पे दिए हुए हैं और हम इस घर में रहते हैं। ये हमारा घर है। हम छोटे से घर में रहते हैं, हमने बड़े बड़े घर किराए पे दे रखे हैं, because हम चाहते हैं हम पैसा सेव करें, हम बाहर जाएंगे, ऑस्ट्रेलिया, अमेरिका या फिर जापान जैसे देश। मैं बस की जाना। टाइम फिक्स हो जाएगी तुम्हारी। यादू लेके जाओगा भाई, यादू, यादू करोड़पति है। यादू कंगालपति। यादू तेरा बहुत रुपया है भाई। एक तोड़ का हड्डी पसलियां ने, ये तो हेडमास्टर बन जाएगा ना। तो ये निखिल का बच्चा आ चुका है गाइस, ये देख सकते हैं आप। अरे, कितना उड़ रहा है। सुनो गाइस, निखिल का बच्चा आ चुका है। जल्दी से लाइक, शेयर, कमेंट, सब्सक्राइब ठोक दो दबा के। ये यो यो। और ये दो महाशय आ रहे हैं। ये मम्मी, ये तो मम्मी की। तो गाइस, ये बहुत ज़्यादा प्यार करता है। खाना वाना ना बना वैशाली तू आज। मैं क्यों बनाऊँ? तेरा दिमाग खराब है? किसका? तेरा। एक्सक्यूज मी, कौन हो आप? मैं नहीं बना दे यार, सुबह का मैंने बनाया था। बनाया होगा। मैं तो ना बनाती चाय वाय, चल। नजफगढ़ चले जाओ। मारूंगा छाती में कुछ एक मर जाएगी। बताऊंगा तेरे। हाँ, छाती में। ना लाओ। इतनी जोर की मारा है। मेरी मम्मी का हाथ नहीं लगा देगा यार, तू पता है किसे? और तू भी मेरे यादू का हाथ नहीं लगा देगी, ठीक से? तो गाइस, मैं जा रही हूँ इन सबको छोड़ के, बाय। मैं जा रही हूँ तुम सबको छोड़, छोड़ दे रे कुत्ता, छोड़ दे इसके ऊपर, जल्दी, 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 छोड़, जल्दी, छोड़, जल्दी, जल्दी, जल्दी। बेल दी मम्मी, सफेद वाली बेल बांधी है। कितने गंदे आ रहे हो। गाइस, हमारी लाइट गई हुई है और 1 बज रहा है। गाइस, 1 बजा हुआ। हमें नींद ना आ रही, गाइस, 1 बजा हुआ। मैं तो ये सो हूँ, 1 बज गया भाई। स्कूबी इंसाना की तरह पड़ा है, इसे कोई फर्क नहीं पड़ रहा। बेटे की तरह नाती, वो किरण नड़े आओगी, सो जा तू पड़ के। गाइस, अब निखिल को दिखाते हैं, इतनी गर्मी में भी वो मोटा कंबल ओढ़ के सो रहा है। अरे तू तो उठ रहा है भाई, तू डरावे क्यों है रात में? कितने मच्छर लड़ रहे हैं तेरे। ला, है तो ना तू इस लायक। यू किसका बाल लज रहा है तेरे मुंह में? देख स्कूबी का बाल। गाइस, टाइम देखो कितना हो रहा है। गाइस, अब बजे हुए हैं रात के 1। मैं तो सोऊं फटकार कर। और लाइट गई हुई है, हमें नींद या तो दिन में सो रही है खूब, या क्या ना सो है। या? पेट में दर्द हो रहा है फिर तो यार। इब अपना शांति रख, ठीक है? इब सोण दे। पेट में दर्द मत करे। हाँ। सुआ लाग रहा है। तेरे पापा की आवाज आने वाली है भीतर में। प्रीति दांत पाट रही, सो भी तो जाती पड़ के। तू तो सो जा। तू तो सो जा। तू तो सो जा। तू तो सो जा। मत करो। भीतर तो यार, भीतर तो आवाज आ रही है यादू की, ओ बेटी चोद, रांड। सो जाओ, 1 बज रहा है। मने सुबह ड्यूटी पे जाना से। भीतर वाला कमरा बहुत ठंडा है। जब वो तो चुसक ना रहा। इंस्टाग्राम पे तो अगम पे तो क्या कह रहा था, मैं कहा था, एक तो आपके व्लॉग और एक रानी बुआ के व्लॉग देखता हूँ मैं, और आपके व्लॉग देख के तो मतलब पेट फूट जा मेरा हंस हंस के। आप रियल से क्या हुआ? अभी मैं दिखा नहीं सकती, दीक्षा क्या कर रही है। तो गाइस, ऐसे ही अपना प्यार बनाए रखो, हमारी ऊंचाइयाँ जल्दी हटाए, नजदीक है। नजदीक है, हम ऊंचाइयाँ पे जाने वाले गाइस, हैं। मुझे नहीं जाना ऊंचाई पे, मैं बहुत जा चुकी हूँ, मुझे सब दिखता है। गाइस, मुझे जाना है, मसूरी जाना है ऊंचाई पे। मसूरी? हाँ। मसूरी जाना है। गाइस, मुझे तेरे अंकल भी रखे कहते, कि वो कहते, इन तो कैमरे नू क्यों रखे, सीधा रख। सीधा ही। हाँ, नू देख, है ना, ये कितनी पागल है, गवार की देखी, अक्कल नाम की चीज नहीं है। चुप रहो ना। फोन चलाना नहीं आता इसने। मत चलाओ यार, टेढ़ा कर लिया। चुप हो जाओ, काम की बात बताओ। तो परवीन कह रहा था एक मिनी बस करण की, और ए, पिछले साल भी था प्लानिंग, बता दी माँ कसम, जिस जिसने घूमने की बात करी ना, उसने चप्पल सुंघा दूंगी मैं, बहुत बकवास ना। परवीन कह गया है कि मिनी बस करेंगे, जिस जिसने चालना हो अपनी अपनी टिकट के पैसे दो और जय बाबा भोले। तुम कितने ना जाओ, तुम झूठे हो एक नंबर की, मैं थारी बात में ना हूँ। मत आओ तो जाली करो। एक बार के हुआ, मम्मी मन्नू बोली, वो कौन सी पिक्चर आई थी, मोगली, बोली, वह देखण चलेंगे। और मैं सिनेमा में आज तक नहीं गई थी, शायद मैं 6th 7th class में थी उस टाइम, है ना मम्मी? अरे यार, पागल बड़ा। पुराने कर रहे ए, चल, मन्ने मौज की वीडियो देखण दे, चल। यार, ये कितने बदतमीज लोग हैं, ये फोन में, ये फोन में। मैं क्या करूँ, मेरा फोन तो गाइस टूट चुका है। मैं इसी पर फोन करूँ। मत करे। तो गाइस, क्या करें यार, नींद भी नहीं आ रही, ऐसा लग रहा है माता रानी का जागरण। बारिश, आंधी। और सारे हमारा घर थोड़ा खुला है, तो रेत रेत दिखता है। तो आज मम्मी को आप शायद पहली बार व्लॉग में काम करते हुए देखोगे। वरना सारा काम मैं ही कर लेती हूँ, झाड़ू, पोछा, बर्तन, रोटी, सब्जी, एवरीथिंग। नहीं, हमारी झाड़ू देख सकते हैं आप, कितनी अच्छी झाड़ू है। क्या बोलो? अच्छा, कितनी दूर है भाई? ये है दीपा भाई। पापा मम्मी की मदद कराते हैं। या ना उठा 11 बजे से पहले। ठीक, दिन में कितना रेत बढ़ रही, नहीं साफ करी, आज कर ही रही हो तो अच्छे से कर दो। मैंने मुंह पे लगाया है हिमालय का केसर चंदन। उसके बाद मैं तो पोछा मार दूंगी। तू चादर झाड़ दे। हैं? चादर झाड़ दे। ठीक है। गाइस, आज मेरी दुरानी बनावे है टीकड़े। ये आग बाल दी है। चूनो सुन ले चुपचाप बैठ के। हाँ, मेरी सारी वीडियो बना ले जी, कति बढ़िया डाल। तो आज ये मेरे ताई टीकड़े बनावे है, नु कहे, "चल तने टीकड़े खवाऊंगी।" मन्ने तो आते नहीं बनाने। ठीक सै, ये चूनो सुनेगी। तो गाइस, टीकड़े की रेसिपी आपको बताते रहेंगे कि टीकड़े कैसे बनते हैं। इसने अंगारे बाले हैं और अभी चूनो सुन रही है। तो मैडम जी, आपने आटे में क्या क्या मिलाया है? बोलेगी एक ना? नमक। और? चने। चने, अच्छा। तो गाइस, जिसको पता है टीकड़े के बारे में, कमेंट करके बताना किस किसने खाए हैं टीकड़े। मैंने भी ससुराल में आके ही सुना है टीकड़े। हमारे मायके में तो खाते नहीं थे टीकड़े। राबड़ी भी मैंने ये होता है ना, इसको बहुत टाइट गूंथना पड़ता है जब इसके टीकड़े बनते हैं। बैठ जाइए बे। मेरा ये सारा है सब कुछ। ले, तेरा ही लूंगी। गाइस, ये नहीं कर, आग ने संभाल ले, इन्हें उथल दूं ना। तो ये चिमटे से इसको ऐसे करते हुए, ठीक है, क्योंकि एक साइड से इसकी, ए बेबे, मैं तो तेरी आँख का भी नाश करूंगी। हाँ, होगी, होगी। तो ऐसे इनके अंगारे बना के ये आटा लगा दिया है टीकड़े के लिए। भाई, प्लीज यार, पकड़ ले। कुछ ना कहे हो। अरे भाई, पकड़ ले यार। ना आवे बाहर। चल, अरे मैं पकड़ रहा यार, इतना डर रहा, चल। अरे मैं पकड़ रहा, पकड़ रहा है, जान दे देखा इसने। आजा आर्यन, जल्दी आ। कुछ ना कहे निखिल, पकड़ रहा, आजा जल्दी आ भाग के। पकड़ रहा हूँ, देख। अरे ना छोड़ दे, जल्दी आ। मम्मी कसम। ले रुक, बस, चला जा। विशाली ने भेज दे। अरे तू आ जा यार। अरे आ जा ना, आने दे। तू जा ना यार, जल्दी देखा। ला, ला दे। आ गया, आ गया। ले। इब तो तू आगे भी ना आ रहा। देख कितना डर रहा है, देख, देख। एक्टिंग कर रहा है। दीक्षा ले। गाइस, तो मम्मी की जेठानी। देवरानी। ए, इस ते भी दो। ए, हटा इसे। इस ते भी दो भाई, यो भी खाओगा। हटियो। सब में बंटवारा होना चाहिए। स्कूबी ते भी इसने हटा, इसने हटा। स्कूबी से भूखा हो रहा है, रोटी बना दे इसकी। रोटी दूंगी। चल जा। आया, जल्दी आ। तो गाइस, ये मेरी देवरानी ने टीकड़े भिजवाए हैं। टीकड़े दिखाओ कैसे हुए हैं। घी तो चिपड़ ले इनने। घी तो चिपड़ने पड़े। ये नहीं खावे हैं। मैं तो नहीं खाऊंगी। सूखे। टेस्टी है। चल। अच्छे बन जाओ। कच्चे हैं। कच्चे ना खा लो। आधा ले ले। इसको बोलते हैं टीकड़े। कच्चे ना, ऐसे ही होएगा ना, पागल। उस सीध की है। मम्मी खाते हुए फोटो लूंगी। बड़ा है, बड़ा टिकट लूं, बड़ा। कसो? ई। तो लाइक वो गाइस, अगर व्लॉग अच्छा लगे तो लाइक, शेयर, कमेंट ठोक दो। और सब्सक्राइब कर लो। एक ने कमेंट कर रखा था, "वैशाली आप गलत बोलते हो, मम्मी को भी गलत सिखाते हो।" हम बोलते सब्सक्राइब, सब्सक्राइब नहीं होता, सब्सक्राइब होता है। सब्सक्राइब। सब्सक्राइब ही होता है ना, मुझे नहीं पता, बताना कमेंट में क्या मैंने सही बोला है या नहीं। और thank you Babli, my देवरानी। Love you sir. Love you sir. ऐसी देवरानी सबको दे। वाह।